भैया हे। भैया, ते बता, इहाँ देखत हस पेड़ ल कटे, तुंहर गांव के पेड़ हे, तुंहर इलाका के पेड़ हे, कइसे महसूस करत हस पेड़ कटत त? सुन तो योगेश भाई, दद्दा, मैं तो अइसने पेड़ कटिन आज तक नहीं देखे रहें। हाँ। ये प्रशासनिक आतंकवाद कबो त ज्यादा कछु नहीं होए हे। एमे पूरी तरह से शासन एक तरफ तो कथे कि माँ के नाम एक पेड़ लगा, लेकिन एक तरफ ये कहत हे, देखत हस, हजारों लाखों पेड़ ल काट के जो है तहस नहस कर दिस हे। अउ कले आए हे हमर ओपी चौधरी जी, कल तमनार में आए रहिस, अउ बोले हे एक ठे पेड़ के नाम, एक माँ के नाम में पेड़ लगा, अउ इहाँ हजारों पेड़ के कट गए हे। अब एकर बर का करही, ये तो ओपी चौधरी ही जाने, पर्यावरण मंत्री भी हे, वित्त मंत्री भी हे, अउ हमर रायगढ़ जिला के इकलौता विधायक भी हे। अब देखना ये होही कि एकर कस जो जबरन लोगन मन ला उठा उठा के डग्गा में फेंकत हें। हमर पूर्व जो वन मंत्री रहिस, पूर्व खाद्य मंत्री रहिस, ओला धर लगे हें। अभी वर्तमान के जो विधायक हे विद्यावती सिदार, ओला धर लगे हें। तेला ते प्रशासनिक आतंकवाद नहीं कबे त का कबे?